ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਕਿਵੇਂ ਮੇਰੀ ਸਾਰੀ YouTube ਫੈਮਿਲੀ? ਉਮੀਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਠੀਕ ਹੋਵੋਗੇ, ਹੈ ਨਾ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਅੱਜ ਆਪਾਂ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ ਵਲੋਗ ਸਟਾਰਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਰਮਣੀਤ ਹੋ ਗਿਆ ਤਿਆਰ, ਰਮਣੀਤ ਦੀ ਮੈਂ ਲਾਉਣੀਆਂ ਨੇ ਪਰੌਂਠੀਆਂ। ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਦੇਖੋ ਹਾਲੇ ਸੁੱਤਾ ਪਿਆ, ਚੱਕਰ ਹਾਲੇ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਕਰਨ ਵਾਲੀ ਪਈ ਹੈ, ਝਾੜੂ ਆਪਣਾ ਲੱਗ ਗਿਆ। ਹੁਣ ਮੈਂ ਸੋਚ ਰਹੀ ਸੀਗੀ ਮੈਂ ਪੂਰੀਆਂ ਲਾ ਲਵਾਂ, ਹੈ ਨਾ, ਕਿਉਂਕਿ ਰਾਤ ਬਣਾਏ ਸੀਗੇ ਆਪਾਂ ਨੇ ਛੋਲੇ, ਹੈ ਨਾ, ਛੋਲੇ ਬਣਾਏ ਸੀਗੇ। ਅਤੇ ਫਿਰ ਹੁਣ ਰਮਣੀਤ ਦੇ ਡੈਡੀ ਨੇ ਕੱਦੂਕਸ ਕਰਤੀਆਂ ਮੂਲੀਆਂ, ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਪਰੌਂਠੇ ਖਾਣੇ ਨੇ, ਹੈ ਨਾ। ਮੂਲੀਆਂ ਹੈਗੀਆਂ ਸੀਗੀਆਂ ਦੋ, ਘੱਟ ਨੇ, ਅਤੇ ਪਰ ਚਲੋ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ, ਫਿਰ ਮੈਂ ਰੋਟੀ ਲਾਵਾਂਗੀ। ਰਮਣੀਤ ਕਹਿੰਦਾ ਮੰਮਾ ਮੈਨੇ ਵੀ ਪਰੌਂਠੇ ਖਾਣੇ ਨੇ, ਹੈ ਨਾ। ਮੂਲੀਆਂ ਦੇ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਰੌਂਠੇ ਲਾ ਕੇ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਚੈਨਲ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਝੀ ਬਣੇ ਰਹਿਣਾ, ਅਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਪਲੀਜ਼ ਫੁੱਲ ਵਾਚ ਕਰਨਾ, ਅਤੇ ਲਾਈਕ ਕਮੈਂਟ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨਾ, ਹੈ ਨਾ। ਅਤੇ ਚਲੋ ਜੀ ਆਪਾਂ ਸਟਾਰਟ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਨਾਸ਼ਤਾ ਬਣਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਰਮਣੀਤ ਹੋ ਗਿਆ ਤਿਆਰ, ਗੁੱਡ ਮਾਰਨਿੰਗ ਬੋਲੋ। ਇਹ ਮੁੰਡਾ ਸੁਸਤ ਰਹਿੰਦਾ ਮੇਰਾ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸੁਸਤ ਰਹਿੰਦਾ, ਐਕਟਿਵ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਯਾਨੀ ਕਿ ਦੁਪਹਿਰ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਕਟਿਵ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਸਵੇਰ ਦੇ ਟਾਈਮ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸੁਸਤ ਰਹਿੰਦਾ, ਸਕੂਲ ਜਾਣ ਦੇ ਟਾਈਮ, ਹੈ ਨਾ। ਅਤੇ ਚਲੋ ਜੀ ਆਪਾਂ ਬਣਾਉਂਦੇ ਹਾਂ ਪਰੌਂਠੇ ਬਣਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਹੈ ਨਾ। ਪੂਰੀਆਂ ਵੀ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਪੂਰੀਆਂ ਮੈਂ ਆਪਣੇ ਲਈ ਅਤੇ ਸ਼ਾਨੂੰ ਲਈ ਬਣਾਵਾਂਗੀ। ਸ਼ਾਨੂੰ ਨੇ ਕੱਲ੍ਹ ਕਿਹਾ ਸੀਗਾ, ਕਹਿੰਦਾ ਮੰਮਾ ਪੂਰੀਆਂ ਖਾਣੀਆਂ ਨੇ, ਇਸ ਕਰਕੇ। ਅਤੇ ਫਰੈਂਡ ਹੁਣ ਆਪਾਂ ਆ ਗਏ ਸੀਗੇ ਕਿਚਨ ਦੇ ਵਿੱਚ। ਰਮਣੀਤ ਨੂੰ ਮੈਂ ਭੇਜਤਾ, ਉਹਦੇ ਮੂਲੀ ਵਾਲੇ ਪਰੌਂਠੇ ਲਾਏ ਸੀਗੇ, ਅਤੇ ਰਮਣੀਤ ਦੇ ਡੈਡੀ ਨੇ ਵੀ ਖਾ ਲਏ, ਅਤੇ ਰਮਣੀਤ ਨੂੰ ਸਕੂਲੇ ਵੀ, ਹੈ ਨਾ, ਕਰਤੇ ਸੀਗੇ। ਪਰ ਬਾਅਦ 'ਚ, ਹੈ ਨਾ, ਉਹ ਟੀਫਨ ਭੁੱਲ ਗਿਆ ਸੀਗਾ ਆਪਣਾ, ਯਾਨੀ ਕਿ ਜਿਹੜਾ ਲੰਚ ਬੋਕਸ ਸੀਗਾ, ਹੈ ਨਾ, ਭੁੱਲ ਗਿਆ ਸੀਗਾ। ਅਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਲਾਉਣ ਲੱਗੀ ਸੀਗੀ ਮੇਰੀ ਅਤੇ ਸ਼ਾਨੂੰ ਦੀ ਪੂਰੀਆਂ, ਹੈ ਨਾ। ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਪੂਰੀ ਲਾ ਕੇ ਰੱਖ ਦੇਵਾਂਗੀ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਇੰਨੇ ਠੰਡੀ ਹੋ ਜਾਏਗੀ, ਜਦ ਨੂੰ ਮੈਂ ਆਪਣੀਆਂ 3-4 ਪੂਰੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਲਾਉਣੀਆਂ ਨੇ, ਇੱਕ ਪੂਰੀ ਉਹਦੀ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਲਾ ਕੇ ਰੱਖਤੀ ਸੀਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਨੂੰ ਨਾ ਫਿਰ ਕਾਲੀ ਜੀ ਬਹੁਤ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਅਤੇ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਹੁਣ ਦੁੱਧ ਵੀ ਦਿੱਤਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਪੂਰੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪੀ ਲੂਗਾ, ਹੈ ਨਾ, ਕੋਸਾ ਜਿਹਾ, ਇਸ ਕਰਕੇ। ਅਤੇ ਕਾਫੀ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਕਿ ਤਲਿਆ ਹੋਇਆ ਜਾਈ ਖਾਵਾਂਗੇ, ਉਂਝ ਤਾਂ ਖਾ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਯਾਨੀ ਕਿ ਘਰੇ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਘਰੇ ਮੈਂ ਬਹੁਤ ਘੱਟ ਬਣਾਉਂਦੀ ਹਾਂ। ਪਰੌਂਠੇ ਵਗੈਰਾ ਯਾਨੀ ਕਿ ਬਣਾ ਲੈਂਦੇ ਹੁੰਦੇ, ਕਦੇ ਮੂਲੀਆਂ ਦੇ, ਹੈ ਨਾ, ਕਦੇ ਆਲੂ ਦੇ, ਕਦੇ ਦਾਲ ਦੇ, ਹੈ ਨਾ, ਜਿਹੜੀ ਕੋਈ ਸਬਜ਼ੀ ਬਚਦੀ ਆ ਉਹਦੀ ਮੈਂ ਯਾਨੀ ਕਿ ਪਰੌਂਠੇ ਵਗੈਰਾ ਬਣਾ ਲੈਂਦੀ ਹਾਂ। ਪਰ ਪੂਰੀਆਂ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਬਾਅਦ ਬਣਾਈਆਂ, ਅਸ਼ਟਮੀ ਦੀ ਬਣਾਈਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ, ਹੈ ਨਾ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਨਾ ਰਾਤੀ ਆਪਾਂ ਨੇ ਬਣਾਏ ਸੀਗੇ ਛੋਲੇ, ਅਤੇ ਕੁਛ ਸਾਨੂੰ ਵੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਕੱਲ੍ਹ, ਹੈ ਨਾ, ਕਹਿੰਦਾ ਮੰਮਾ ਪੂਰੀਆਂ ਖਾਣੀਆਂ ਨੇ, ਮੰਮਾ ਨੇ ਦੱਸਿਆ, ਦਾਦੀ ਮੰਮਾ ਨੇ ਦੱਸਿਆ ਸੀਗਾ ਸ਼ਾਮ ਨੂੰ, ਕਹਿੰਦੇ ਇਹਨੇ ਪੂਰੀਆਂ ਖਾਣੀਆਂ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਆਪਾਂ ਸਵੇਰੇ ਲਾ ਕੇ ਦੇਵਾਂਗੇ, ਹੁਣ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਰਾਤ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਹੈ ਨਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਹੁਣ ਸਵੇਰੇ ਮੈਂ ਲਾ ਦਿੰਦੀ ਹਾਂ। ਬਸ ਮੈਂ ਇਕੱਲੀ ਸ਼ਾਨੂੰ ਦੀ ਅਤੇ ਮੇਰੀਆਂ ਹੀ ਲਾਵਾਂਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਰਮਣੀਤ ਦੇ ਡੈਡੀ ਨੇ ਵੀ ਨਹੀਂ ਖਾਣੀਆਂ ਸੀਗੀਆਂ, ਅਤੇ ਰਮਣੀਤ ਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਯਾਨੀ ਕਿ ਪਸੰਦ ਸੀਗੀਆਂ, ਕਹਿੰਦਾ ਮੰਮਾ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਸਿਰਫ ਮੂਲੀਆਂ ਦੇ ਪਰੌਂਠੇ ਖਾਣੇ ਨੇ। ਅਤੇ ਇੱਥੇ ਦੇਖੋ ਆਪਣੀ ਪੂਰੀਆਂ ਲੈ ਗਈਆਂ ਸੀਗੀਆਂ, ਸ਼ਾਨੂੰ ਦੀ ਮੈਂ ਪੈਕ ਕਰਕੇ ਇੱਕ ਪੂਰੀ ਰੱਖ ਦੇਵਾਂਗੀ, ਅਤੇ ਨਾਲ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਕਿ ਮੈਂ ਸਬਜ਼ੀ ਪਾ ਦੇਵਾਂਗੀ। ਅੱਗੇ ਤਾਂ ਨਾ ਮੈਨੂੰ ਐਂ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਮੰਮਾ ਸਬਜ਼ੀ ਨਾ ਪਾਈ, ਅੱਜ ਇਹਨੇ ਕੁਛ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਹੈਗਾ, ਯਾਨੀ ਕਿ ਇਹਨੂੰ ਯਾਦ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਹੁਣ ਘੱਟੋ ਘੱਟ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ 15-16 ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਸਕੂਲ ਜਾ ਰਿਹਾ, ਕਾਫੀ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ। ਅਤੇ ਕੱਲ੍ਹ ਮੈਂ ਨਾ ਇਹਨੂੰ ਰੈਡੀ ਕੀਤਾ ਸੀਗਾ ਸਕੂਲ ਲਈ, ਹੈ ਨਾ, ਕੱਲ੍ਹ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਬੁਖਾਰ ਚਾੜ ਲਿਆ ਸੀਗਾ ਸਕੂਲ ਜਾਣ ਦੇ ਟਾਈਮ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਅੱਜ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਭੇਜ ਦਿੰਦੀ ਹਾਂ, ਹੈ ਨਾ। ਚਲੋ ਜੀ ਫਰੈਂਡ, ਪੂਰੀਆਂ ਆਪਣੀ ਬਣ ਗਈਆਂ ਨੇ ਅਤੇ ਮੈਂ ਖਾ ਲੈਂਦੀ ਹਾਂ। ਰਮਣੀਤ ਦੇ ਡੈਡੀ ਨੇ ਖਾ ਲਏ ਸੀਗੇ ਪਰੌਂਠੇ, ਹੈ ਨਾ, ਅਤੇ ਰਮਣੀਤ ਨੂੰ ਸਕੂਲ 'ਚ ਵੀ ਮੈਂ ਪਰੌਂਠੇ ਪਾਏ ਨੇ, ਕਹਿੰਦਾ ਮੰਮਾ ਮੈਨੇ ਪੂਰੀਆਂ ਨਹੀਂ ਖਾਣੀਆਂ ਹੈਗੀਆਂ, ਅਤੇ ਸਿਰਫ ਸ਼ਾਨੂੰ ਲਈ ਅਤੇ ਮੇਰੇ ਲਈ ਬਣਾਈਆਂ ਨੇ ਪੂਰੀਆਂ। ਜਦੋਂ ਮੰਮੀ ਆ ਗਏ, ਚਲੋ ਮੰਮੀ ਨੇ ਬਣਾ ਕੇ ਦੇ ਦੇਵਾਂਗੀ ਮੈਂ, ਅਤੇ ਆ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਵੀ ਖਾ ਲਓ ਗਰਮਾ ਗਰਮ ਪੂਰੀ। ਮੈਂ ਪੂਰੀ ਖਾ ਕੇ ਫਿਰ ਮੈਂ ਸ਼ਾਨੂੰ ਨੂੰ ਫਟਾਫਟ ਤਿਆਰ ਕਰਦੀ ਹਾਂ, ਡੈਡੀ ਸਕੂਲ ਛੱਡਿਆ ਹੋਣਗੇ, ਹੈ ਨਾ, ਅਤੇ ਵਲੋਗ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਝ ਕੰਟੀਨਿਊ ਰਹਿਣਾ ਤੁਸੀਂ। ਅਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਲੱਗੀ ਸੀਗੀ ਦੇਖੋ ਸ਼ਾਨੂੰ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰਨ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮੁਸ਼ਕਿਲ ਨਾਲ ਇਹ ਤਿਆਰ ਹੋਇਆ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਰੋਇਆ ਸੀਗਾ, ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਨਵਾਇਆ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਸਿਰਫ ਇਹਦਾ ਯਾਨੀ ਕਿ ਮੂੰਹ ਹੱਥ ਹੀ ਧੋਇਆ ਸੀਗਾ। ਨਵਾ ਮੈਂ ਦੇਖੋ ਕੱਲ੍ਹ ਦਿੱਤਾ ਸੀਗਾ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਨਾ ਵੀ ਛੋਟੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਠੰਡ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਯਾਨੀ ਕਿ ਬਿਮਾਰ ਹੋਣ ਦਾ ਮੌਸਮ ਇਹ ਫੁੱਲ ਹੈ, ਅਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਨਵਾਉਣਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਵੈਸੇ ਵੀ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਕੱਲ੍ਹ ਨਵਾਤਾ ਸੀਗਾ, ਅੱਗੇ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਡੇਲੀ ਵੀ ਨਵਾ ਦਿੰਦੀ ਹੁੰਦੀ ਹਾਂ, ਪਰ ਹੁਣ ਜਿੱਦੇ ਦਾ ਯਾਨੀ ਕਿ ਬਿਮਾਰ ਹੋਇਆ ਐਂ ਸਮਝ ਲਓ, ਉਸ ਦਿਨ ਦਾ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਹੀ ਨਵਾਇਆ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਇਹਦੇ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਲਗਾਇਆ ਸੀਗਾ, ਉਂਝ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਸਾਫ਼ ਕਰ ਦਿੰਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀਗੀ, ਹੈ ਨਾ, ਗਿੱਲੇ ਕੱਪੜੇ ਨਾਲ, ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ, ਹੈ ਨਾ। ਅਤੇ ਫਿਰ ਬਸ ਮੈਨੂੰ ਫਿਰ ਡਰ ਜਿਹਾ ਲੱਗਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਵੀ ਕਿਤੇ ਫਿਰ ਕਿਤੇ ਬੁਖਾਰ ਨਾ ਚੜ ਜਾਏ। ਕੱਲ੍ਹ ਵੀ ਇਹਨੂੰ ਥੋੜ੍ਹਾ ਕੁ ਹੋ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਫਿਰ ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਵੀ ਇਹਨੂੰ ਫਿਰ ਸਕੂਲ ਨਹੀਂ ਭੇਜਿਆ ਸੀਗਾ। ਅਤੇ ਫਰੈਂਡ ਹੁਣ ਬਸ ਦੇਖੋ ਸ਼ਾਨੂੰ ਨੂੰ ਭੇਜ ਕੇ ਮੈਂ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਲੱਗ ਗਈ ਸੀਗੀ ਆਪਣੇ ਕੰਮ ਧੰਦੇ ਕਰਨ। ਸਿਰਫ ਬੈੱਡ ਦੀ ਥੋੜ੍ਹੀ ਕਿਸ ਰੂਮ ਦੀ ਸੈਟਿੰਗ ਹੀ ਕਰਨ ਹੀ ਰਹਿ ਗਈ ਸੀਗੀ, ਬਾਕੀ ਝਾੜੂ ਵਗੈਰਾ ਆਪਣਾ ਨਿਕਲਿਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ, ਅਤੇ ਪੋਚਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਮੈਂ ਬਾਅਦ 'ਚ ਲਗਾਵਾਂਗੀ। ਇਹ ਤਾਂ ਮੰਮੀ ਉਹ ਹੋ ਗਿਆ, ਬੰਦ ਕਰਤਾ।
तो चलो जी फ्रेंड हूँ मैं नहा ली हाँ नहा नू के आ गई टाइम बज गया एक है ना शाम के डैडी लैन गए ने शानू नू लैन वास्ते मम्मी ने तोड़ता देखो साडा मंजा कल भी तोड़ता अज भी तोड़ता आ देखो टुटे हुए उत्ते मम्मी पै गए नाल दी नाल फिर मैं भी बह गई मेरे दिमाग च नहीं भी मंजा टुटिया हुआ मम्मी सस नू असीं दोनों थले आ गए एक तो नीचे डिग गया कल तो हले माड़े क बेल्डिंग यानी कि हो जाती है ना ये इतने पैर से ये अज यानी कि इतों भी टुट गया आ देखो हूँ मतलब सारा बन दिहड़ के मम्मी होगा सारा बन दिहड़ के फिर वेल्डिंग होगी है ना देख लो सस नू असीं दोनों जनिया ने नुकसान के नुकसान करता खल रमनी दे डैडी मैनू बोलन लग जाता एवं किमें तोड़ता मंजा है ना तो चलो जी चीज़ टुटी जाती होंगी जो घर में कोई होती है तो चलो जी इतने शानू भी आ गया तो भाई मैं चाह रखनी है चाह भुंद गई मैं रखनी चाह दी कह के गए थे मैं चाह बना लें आप होर आ गया शानवी तो चलो जी आप चाह बना लें फिर मिलते मैं बोलन गए नहीं चाह नहीं बनाई हैगी तो फ्रेंड हूँ आप बनाने तेल अपने समान लै लिया सारा तो आप तेल बनाने बारह बह के बनाने मैं मोढ़ा दुखन लग गया शानू ना सवा के ना फिर मैं आई हाँ मोढ़े तो पैंता वो बाह सारा मोढ़े इतो दुखन लग गया तो चलो जी वीडियो के बने रहना ब्लॉग के ध्यान नाल जरूर देखना भी अपने की समान लिता मैं थोड़ा सारा दसागी मैं मंजा तो अपना टुट गया तो आप नीचे बह के चलो बना मैं गेट ला के आवा पहला चलो चलो जी आपने एक ले लिया कंच का कंटेनर है ना तो आपने 200 ग्राम तेल लेना अपने को 100 ग्राम ही मैं चलो 100 ग्राम होर मंगा लाँगी तो मैं पता नहीं भी 200 ग्राम चाहिए तो यह है देखो अपने को जटा मासी यह है अपने को ब्रिंगराज ये अपने 20 ग्राम लेने ने 20 ग्राम ब्रिंगराज 20 ग्राम अपने लेने जटा मासी अपने 20 ग्राम ही लेने आंवले ये आंवले अपन देखो कुट लेने इन्ने बरीक अपने कर लेने 20 ग्राम यह 20 ग्राम अपने लीती है मेथी है ना ये मेथी तो यह इन्हों अपन हाथ नाल मैं थोड़े जी को कुट ले मेथी भी थोड़ी जी को कुटनी है तो यह 20 ग्राम करनी है अपने शायद इन 20 ग्राम हो 50 ग्राम सी ये इन्नी क 20 ग्राम होगी इन्नी आप रख लगे आप थोड़े थोड़े जो तोड़ लगा फ्रेंड ये जटा मासी नूं आपां ना समार के तोड़ जी लवेंगे है ना ये डंडे जे थोड़े जे जिहड़े हैगे ने अलग जे कर लवेंगे ये जिवें अपने एक बाजरे की सिट्टी जी नहीं हुंदी एवें जटा जी हुंदियां ने जिवें ओवें सीगी ये ओवें दा हुंदा ये तो इहनूं आपां समार के इहनूं तोड़ लवेंगे अलग अलग जे कर लवेंगे दी सारे जिहड़ियां बाल जे हुंदे ने ना ये अलग जे कर लवेंगे इहनां नूं तो ये आपां ने 20 ग्राम ही लेने ने तो जिहड़े ब्रिंगराज है ये भी अपने 20 ग्राम ही लेना है ना तो यानी कि जिहड़ी भी सारी समगरी जिहड़ी हैगी है समान ये सारे यानी कि बाला वास्ते है बहुत वधिया यानी कि गुणकारी है ये यानी कि आंवले जिहड़े हैगे ने ये देखो मैंने यूज़ किए हुए ने तो जिहड़ा ब्रिंगराज तेल है ये यानी कि मेरे पापे होरे लगांदे हुंदे सीगे है ना उस टाइम पहला काफ़ी टाइम हो गया तो मैं कहा चलो हुण मैं ना इहनूं घर ही तैयार करके देखदी हां भी किमें बनता है ना फिलहाल मैंने कदे यानी कि बनाया नहीं है गया मैं भी फस्ट टाइम ही बना रही हाँ मेरे बाल ना बहुत ज़्यादा एक तो वाइट होन लग गए ने ते बहुत ज़्यादा हेयर फॉल होन लग गया है ना सिकरी भी मेरे बालों बहुत ज़्यादा हो पई है एक बार मैं पहला भी यानी कि दवाई लीती सी तेल लगाया सी मैं लुधियाने तो लेके आई सी स्पैशल पर मैनू वे इन्ना फर्क जहा लग्या नहीं है गया पैसे भी देखो उन्होंने काफ़ी ले ले सीगे तो फिर आने जाने का भी खर्चा भी हो गया सीगा महा चलो उन्ने च ही आप जड़ी बूटी आप लैके आप घर ही तैयार कर लें ना ये तेल तो मैं देखो नाल दी नाल आपने जिहड़े ब्रिंगराज सीगे उन्होंने भी एवें समार के अलग कर लिया तोड़ जे ले खोल जी ले ना और जिहड़ी जड़ां जी हुंदियां ने कट्ठी जी होई हुंदियां ने वो आपने खोल जी लैनियां ने अलग अलग जी कर लैनियां ने तो हुण मैं कड़ी पत्ते भी लै ले सीगे घट्टो घट्ट 20-25 पत्ते मैं कड़ी पत्ते दे भी लै ले सीगे है ना ये भी थोनू पता ही है भी अपने बालों लई बहुत ज़्यादा गुणकारी है तो उन्हूं आपां हुण पा लवांगे एक
कंटेनर दे विच, ना मेरे को कंच का यही सीगा छोटा है, तो मैं क्या चलो उधरों मम्मी कनी लेके आवांगी मैं बड़ा कंटेनर बाद चलो मैं उस यानी कि कर लाँगे पर ट्रांसफर कर लवेंगे है ना। तो ये मैं मेथी दाने से ये भी मैं कुट ले सीगे है ना, इन्हों मैं कुट के पावगी एक बार यानी कि थोड़ा एक सोटा जहा मार के कुट लवेंगे। तो इतने मैं कुट ले सीगे मेथी दाने और फ्रेंड जिहड़ा आपां ने तेल ये पाना ना वह पीली सरों का ही लेना, यह स्पैशल मैं चक्की तो ही लेके आई सी इस करके मैं थोड़ा ही लेके आए थे रमनीत दे डैडी, क्योंकि आप घर तो देखो दूजा जो मिक्स होंदा वह यूज़ कर लें हों, तो फिर यह 100 ग्राम ही लेके आए थे, तो बाकी का जो 100 ग्राम आप चलो बाद च पा लवेंगे, बद भी आप पा सकते भी जोड़ा यह समान है ताकि सारा डुब जाए है ना। इन्ना आप ने तेल लेना तो यू फिर आप धुप्पे रखा एक हफ्ते लिए, वध तो वध आप 12 दिन लिए रख सकते, तो घट्टो घट आप एक हफ्ता तो देखो इन्हों रखना ही रखना धुप्प के बीच, तो उस तो बाद फिर आप यानी कि तेल अपना तैयार हो जूगा, फिर आपू चूल्हे यानी कि मीठी मीठी आंच के बीच पकावे है ना, फिर कितने जाके अपना यह तेल तेल रेडी होगा है ना। तो आ देखो हूँ अपना तेल ये पै गया, तो बाकी जो घट का तेल है मैं बाद च पा लवी यानी कि रमनीत डैडी तो बाद च मंगावे आप तेल, तो इतने वैसे अपना देखो हो गया, आपू पूरा एंड टाइट कर देवे, तो यू मैं वैसे शानू तो थोड़ा एक बचा के जी रखा ताकि छेड़े वगैरह ना। तो फ्रेंड एक हफ्ते बाद चलो आपू फिर चैक करा ना किमें ही रेडी होया, वह भी थोड़े नाल शेयर करा, तो उम्मीद हैगी है कि भी हाँ भी यह तेल जोड़ा है असरदार बनूगा है ना अपने बालों लिए, क्योंकि कोई भी इस जड़ी भी जड़ी बूटी आपने पाई ने स्पैशल बालों वास्ते है ने, तो मैनू भी पूरी यानी कि आस जी हैगी भी इन्ना मैं लगता मेरे बाल हूँ थोड़े जे चलो हो जाएंगे ग्रो जे कर बस, मैनू ज़्यादातर ऐ है भी अपने जड़े सिकरी है एक तो एक जो मेरे बाल टुटते हैं सिर्फ मैनू 2 प्रॉब्लम ने बालों की, मैनू लंबिया का चलो इन्ना है नहीं गा बाल तो मेरे वध जाते हैं पर यानी कि टुटते ज़्यादा ने है ना। तो चलो जी हूँ आपू धुप्पे रख दें, देखो तेल अपना बन गया, तो हूँ मैं रमनीत आ गया है ना, रमनीत को कुछ बना के दे दें चाह पानी बनाने, अगर जो रोटी खाऊगा रोटी बना दिनी है। तो चलो जी हम आप करते अज की वीडियो का एंड, तो किमें की लगी थोड़ा अज की वीडियो तुम कमेंट करके जरूर दसना, अगर तुम चैनल पर न्यू आने प्लीज़ अपने चैनल कर लेना सबसक्राइब, तो लाइक कमेंट शेयर जरूर करना, तो प्लीज़ वीडियो में फुल वॉच जरूर करा करो जी। ओके टाटा बाय बाय, कल फिर मिलेंगे।